के नए ब्लॉग मा। तो संगवारी हो, हमन आज बहुत भिनसरहे ले बुता काम हमर चालू हो गे संगवारी हो। काबर ना, मतलब धान कटे वाले लगता ही है संगवारी हो, चालू हो गे हे। भैया मन के आज स्टार्ट भी हो गे, भिनसरहे ले ऊपर मशीन चलत हे, सुनात होही, आवाज जात होही आप मन तक। तो संगवारी हो, हमरो मन के सुबह ले आज हमन ह कोठार फदका डरे हन माटी, मतलब भिनसरहे ले भैया मन ह भैंसा म फदकई संगवारी हो। तो चलथन हमन ह अभी छबई करबो। तो कैसे छाबो संगवारी हो, तो बने रहो कंटिन्यू ब्लॉग मा, तो आप मन ला देखे मिलही। ए दे, लीलावती का काम करे ला आए हवय? पानी पल्लो करे ला आए हे। कामा? ए दे, एला का कहिथे भैया? गड्ढा कहिथे ना भैया? हमर गड्ढा में ए दे ना, सूख गे हे, ओलहा गड्ढा हे, ओल पाए हन तेने म एमा धनिया अउ गाजर, मूली अउ मेथी वगैरह छींचे हवय, वही ल पानी देवत हे। तो संगवारी हो, देखव ए दे, अउ हमर खेत म वो दे धान गड़ई चलत हे थ्रेसर के, वो अक्सर ढंग से दिखत नहीं हे, खास कर मैं आप मन ला देखावत हूँ। ओ हा दे ओ साइड, अउ एती बर भैया बतावत हे कति कति पानी देना हे तेन ला। वो हमर यहाँ जो तरकारी बने, देखव ए दे, पक गे रिहिस का भैया कुंदरू ह? हाँ, कल के टोरे ना, ओकर बचता पाक गे रिहिस। पाके मिठाई का? हाँ, पाके हे, नहीं मिठावय। पूरा एदे पाक पाक गे हवय निमगा एकदम। आधा कच्चा हे, आधा पक्का हे, पूरा नहीं पाके रिहिस हे। पाके थोकन खट्टा कर देथे कुंदरू के, तभो बनाए तो परही सब्जी। चल आ। आए उसे तुमन कोठार रिछावत हव? आरुषि, आरुषि लजावत हे। तो संगवारी हो, हमर धान मिसवाए बर एदे कोठार अभी छबई चलत हवय। का माटी म छाबत हस दीदी? लाल माटी, लाल माटी म भैंसा म कोपराए हवय, कोपरा के ओदे कोपर माढ़े ओत्ती बर। कोठार ह छबा गे हे अउ आधा ह बचे हे। अउ चलत हे अभी छबई। ना संजना? हाँ। संजना बिकट के छाबिस हे। ना संजना? कतका छाबिस नोनी? पूरा तही छाबे तइसे लागथे दादा। ना? हमर संजना नोनी ह पूरा कोठार ला छाब डरिस। त हमन ह घर देखो, कोठार कइसे छाबथन, आपो मन कइसे छाबथव, तेला बताहा कमेंट करके। देखो संगवारी हो, चिल्ड्रन पार्टी मन, ये जे चिल्हर पार्टी मन, ए चिल्हर पार्टी मन। हाँ, ये ठेकेदार हे। हाँ, नोनी, ते ठेकेदार आचो। हाँ, ठीक। ए हा दे, चंचल, सिमरन, पायुष, ए हा दे, सब ए दे। फदके हावे कोठार छाबे लीपे बर। बने जल्दी कर घसर, चंचल, बने जल्दी जल्दी। ए तो चंचल मार घसरत हे हो। कुछ नहीं बाँचत हे। ए दे संजना हा। नहीं संजना। ए ठेकेदार कथे संजना ला। स्कूल भेजे छोड़ के ताए हाँ। हाँ। काम करवा भिड़े ठेकेदार। पढ़े लिखे मन में काम करवा। हैं? स्कूल जाओ कहे छोड़ दे है। कोनो काम बुता शौक से करही वो खा। हाँ। नहीं, शौक से करत ना, नानी। अपन फायदा है ना। नहीं, नहीं, शौक से करत हमर बेटा नोनी मन। अभी दिवाली त्योहार की छुट्टी है, तेकरे फायदा है। हाँ। स्कूल दिन में स्कूल जाथे खुदे। हाँ। अभी दिवाली छुट्टी म तुमन ह मनाथे ई में पिकनिक। ना नानी, खेल खेल के, बिछल बिछल के। रात तो रे लेढ़वा, रेंग तो दे चाल। पूरा छाबे म। ओ काय है गा? ओ चिकना ऐसने काम करबे। उही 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 कमावत रही कई थवात। बुता बढ़ाथा कई। बुता बढ़ावत हे। आयुष ला एक ठी काम करे नहीं आवन। चंचल ला देख कैसे काम करत हे, तेला कतका बढ़िया। चंचल हे, सिमरन हे। अउ ये संजना तो उरमाल ला बस धर धर के पूरा रह जाही, कोठार छबा जाही, फेर संजना के उरमाल नहीं बनाए। हाँ। अरे, त मुंह पोछे तो लागही पसीना, ओकर मोगरा बुता ल तुमन करा। पसीना नोनी के मोगरा ना नोनी। संजना, तो कैसे चंचल, मजा आवत हे? हाँ? चंचल, मजा आवत कोठार छबई हे?